बाटे हखुआत राजा नोचतानी कब से मारदान गफ से कि धोई जाके डब से डब से छूटे लगी थी डिटॉल से छूटे ना तो हम तो डबे ना यूज करीला सर, हम डब यूज करीला, ऐसे डब के बाद कह दी का करी। फिल्मी दुनिया में आवे के जौन चस्का लगेला ना तो ओकरे बाद आदमी सब भूला जाला। गाना में काम करे में बहुत मजा आई और बहुत। अभी मुलाकात हो गई बा वही चंदा पांडे मॉडल से जौन की एगो गीत पर यहाँ के एक्टिंग कैले बानी, जौना गीत के बोल बाटे मारा राजा गब से कि नहाली जाके डब से। बताई कि ये तरीका से लड़की होकर के और ये गाना पर यहाँ के कहीं ना कहीं एक्टिंग कैले बानी। आई बातचीत कैलो कि आखिर में ये तरीका से काहे मजबूरी में गौनी की एक्टिंग करे पड़ा कि शौक से। सबसे पहले स्वागत कराओ। नमस्ते, प्रणाम, जय श्री कृष्णा, कैसन बानी आप सब लोग के स्वागत बा सर के चैनल में। अच्छा, का मजबूरी रहे कि शौक रहे ऐसा गाना पर हुआ एथी का नाम एक्टिंग करे खातिर? ना हमार शौक ना रहे। शौक तो बचपने से रहे कि टीवी पे आई, लेकिन एल्बम के दुनिया में आ गई नहीं जा और काम करे तानी बहुत बढ़िया बढ़िया गाना कैले बानी। ऐसे नहीं खे कि हाँ डब वाला गाना कैले बानी, अश्लील गाना। भाई अश्लील गाना नहीं खे। हाँ कैसे माने कामना दृष्टि से देखला तो अश्लील नहीं लगती। अरे वो एकर मीनिंग समझी, एकर मीनिंग का बा एमे जो लड़की ठीक ना मतलब मॉडल हैं जो इसमें उनकरा भइल बा दिनाई रउआ बुझिला। बिहार में यूपी में दिनाई खजवट भइल बा ठीक ना। तो खजवट भइल बा तो वो अपन मर्द के कहतारी कि बाटे हखुआत राजा नोचतानी कब से। तो आप लोग के पता हुआ कि जब जैसे खजवट जब हो जाला तो डॉक्टर के पास रुआ जब जाए तो डॉक्टर जी दवाई देवेला, एगो स्प्रे आवेला, ट्यूब आवेला लगावे वाला कि हाँ मैडम इसको लगा लीजिए, फिर आप जाके इसको वॉश कर लीजिएगा जो भी आप साबुन यूज़ करती हैं। तो बस ओकरे बाद वो हम अपने राजा जी के कहतानी कि मारा राजा गब से, स्प्रेया के कहतानी स्प्रे के कि मारा राजा गब से आ धोई जाके डब से। तो हमार फेवरेट साबुन रहे डब, तो ऐसे हम डब से अपन धो लेनी। तो माने शब्द के चयन माने अलग तरीका से भी आदमी कर सकत रहल। वो सब जहाँ डब बाटे जहाँ गब बाटे ओकर दोसर जगह तरीका से आदमी रख। बिल्कुल अगले बार से आप हमारा डायरेक्टर बन जाए, जौन आप कहब सर वह हम करो। पब्लिक डोमेन में बात के रखल उचित रहल ना। बिल्कुल हाँ बिल्कुल जनता के समझ में आवे के चाहिए ना कि अगर दिनाई हो जाला। रोबोट डायरेक्टर के दिनाई होला तो वहाँ के डिटॉल से ना ले तो डब से ना ले। वो गाना के डायरेक्टर भी हम ही रहनी, कोरियोग्राफर भी हम ही रहनी, आर्टिस्ट भी हम ही रहनी। अच्छा जी। अच्छा, पढ़ाई लिखाई कितना बजे बाटे? ग्रेजुएशन कैले बनी, लेकिन उसके आगे पढ़ाई करे के मन रहे, लेकिन हाँ। अच्छा, ये गाना गौले के बाटे वो गौले बनी ना। नेहा राज जी गईले बनी गाना के फीमेल, और मेल में गईले बड़े दीपू दीवाना जी। जी आई पर काम करे में माने निमल रहो लागत, बहुत निमन लागत, मेहनत कहीं जाते हैं। देखा नहीं करिया पिया हो गई बात, दिया जोर गई हमारे काम करत। तो गाना इतना सुंदर, बस ये रिकॉर्ड पे रिलीज बार हुआ, सब लोग जाई गाना के देखिए, आशीर्वाद दी, सपोर्ट करी जा। हौसला मौजा यानी कि जब हम इंडस्ट्री में पहला शुरुआत कैले रहनी उस समय हम गुंजन सिंह के संगे पहला गाना कैले रहनी। वो गाना के बोल रहे भाभी जी दो फूक मार लीजिए। ओकरे बाद हम खेसारी जी के साथ काम कैनी, मन चंगा कटौती में गंगा, देवी माई के गीत बा। ओकरे बाद बैक टू बैक हम बहुत गाना कैले बानी। कम से कम हमारा इंडस्ट्री में 6 साल हो गई बा, ठीक है, भोजपुरी इंडस्ट्री में, और 6 साल के अंदर हम 20,000 प्लस एल्बम कैले बा।